राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं होवण नी होमवार री, होळे होमवार री बात हुणाऊं। देखो सा, आज मैं मारे पीर आयोड़ी हूँ, तो पीर रा तो रूंखड़ा ही हखरा लागे। तो ओ मारो भतीजो ही आज मारे हाथे बैठो है, कांई के मैं ही आज बात हुणूं। और ओ देखो बैंक में नौकरी करे, पण इने ही शौक देख लो, जो आज मारे खने बैठो के बुआ सा, आज ही मैं थोरे खने बेन होवण नी होमवार री बात हुणूं। तो मारो भतीजो है जको ओ बैंक में नौकरी करे, तो ही आज खेतीबाड़ी रो काम नी छोड़ियो। खेतीबाड़ी हंभाळे और सब आवतो जावतो रे ना। हमें देखो घणा जागा देखो के छोरा नौकरियों करे जको हामी को जोईजे नी, पासा आपरे खेतों हामी जोवे न कोई घरों हामी जोवे, आपरे धके ही ऐश मौज करे। मारो भतीजो सब हाल नौकरी करे, खेत में ही आवे, सब हंभाळे, तो आज मोरो ही जीव होरो है। तो सा आज मैं होळे होमवार री बात हुणाऊं, तो वीडियो पूरो देखजो और हमें मैं बात हरू करूं। एक छोटो सो गांव हो, तो हेठ हेठोणी रेवता। हेठ हेठोणी रेवता, जको हेठ हेठोणी आपरे धर्मी हा, लगू आपरे धर्म ध्यान करता रेवता। बार बरतो लिया, और होवण नो होमवार तो कदी छोड़ियो ही कोनी। होवण नो होमवार 12 मास लगू ही करता, होळे होमवार रो बरत करता। और हेठ हेठोणी दोई महादेव रा भगत हा। तो यों करतो करतो लगू मिंदर जावे न आवे न एक दिन पार्वतो जी कह्यो, पार्वतो जी कह्यो, भाई महादेव जी, ओ आपरो भगत है ना, आठी पोर ओ चिंता में रेवे। तो के पार्वतो, हमें भगत है तो घणी दया तो आवे है, पण इने हेंग बात रो आराम है, कोई बात री कमी नी है। पण हमें इने कांई है के पेट नी मंडियो, टाबर टूबर नी है, इण वास्ते ओ दुखी है। तो के महादेव जी इने ही देवो। तो के देवो किकर, इने लिखियोड़ो ही कोनी। तो के लिखियोड़ो नी है तो ये आप देवो, आप देवो जणो इने माथे मेहर करो, आपरो भगत है। ने होळे होमवार रो बरत करे, लगू आपरे जको सेवा करे, आपरो भगतों री मदद नी करो, जण पछे किकर होई। जण महादेव हेठ रे माथे मेहरिया, हेठ ने कह्यो, भाई थारे पुत्र जलमी नमी नऊ, पण थारे रेवेला घर में 18 साल ईस रेवेला। जणो सा हमें नमीना या ने हेठों रे पुत्र ही जलम गो। और हेंग घरों है जको लाड कोड घणा ही करिया, पण हेठों रे मन में तो वा चिंता, पुत्र जलमियो तो ही हेठों री चिंता खत्म नी ही कि भाई हमें पुत्र तो जलम गो, पण वो 18 साल हूँ बत्तो मारे घर में रेवे कोनी। तो वा चिंता लागोड़ी हेठों रे तो, हेठों दूजों ने किने कह्यो नी, लुगाई ने कह्यो नी, घरों ने कह्यो नी, आपरे मन रे मोंय ज वे चिंता में रेवे। यों करता करता सा हेठ और कंवर मोटो हुयो ने हमें भाई 18वें साल में एक साल कम री। एक साल कम री जणो हेठोणी ने कह्यो कि अपरे कंवर ने बारे मेलो। तो के बारे कठे मेलो? के नी नी, के बारे काशी मेलो, के काशी मेलो पढ़ाई कराऊं ने। पहली कांई के यों साधु संतों खने पढ़ाइयों करावता। जको के शिक्षा ही आई अन बारे मेलो तो हेठोणी रो तो मन नी हो, पण हेठ रे मन रे में दूजी चिंता कि भाई हमें 18वीं साल लाग जाई और अठे ओंख्यों धके खत्म होई जण हेठोणी है जको चिंता करी ने बारे मेल दो जको हेंगो होनो। जणो आपरे उण सोरा रे मोमे ने बुलायो। मोमे ने बुलान मोमा भोणजो ने बारे मेल दिया। मोमे ने कह्यो भाई के इने के थे जावो मोमा भोणजा और काशी जावो अन उठे लेन जावो परा, एक साल पढ़ाई करन पाछा आजो रा। एक साल हुआ साधु संत री हेंग शिक्षा मिल जाई और साल ले जणो पाछा आजो रा। वा सा मामा भोणजा ने रवाना कर दिया। मामा भोणजा ने रवाना करिया जणा, रवाना हुया जणा बेवतो बेवतो, पहली कांई कठे ही गाड़ियों ने मोटरों ने, हमें तो घणा ही है। जणा कोई बैल गाड़ियों माथे जाता ने कोई पाळा ही बेता ने उरे हालतो हालतो सा एक राजा री नगरी आई। राजा री नगरी आई जणा उठे कांई के मुणे राजा री कंवरी रो ब्याव, राजा री कंवरी रो ब्याव अने बाग में डेरो दिरायोड़ो। तो वे ही हालता हालता के हालो के उण बाग रे में जावां जको थोड़ो विश्राम करो न पाणी पियो न थोड़ो हा मारो। यों करन वे उठे गया उणीज बाग रे में, और उणीज बाग रे में उण राजा री कंवरी री जौन आयोड़ी, अर वे ही उठे उण बाग में गया। अन उण राजा री कंवरी कांई, वा ई महादेव री भगत ही, जको वा ई महादेव जी री पूजा करती, होळे होमवार करती, अर महादेव जी ने लगू अरज करती कि भगवान महादेव, म्हारे हकरो बर मिलजो, हकरो घर बर मिलजो। तो वा सा बे जान मामा भणेज उठे बैठा। उठे बैठा जणो उण वो बींद परणीजण आयो नी, उणरो बाप उणने हेलो करियो, अठी आवो। उणने हेलो करन हेंग बूझियो कि भाई थे कठे रेवो हो, कठूं आया हो न कठे जावो हो। जण उण मामा बोलियो भाई कि म्हे तो फलाणे गांव रेवां हां, अने म्हारे हेठ रा कंवर है, अर म्हे जावां काशी जी, इने म्हारे भाणजे रे हाथे पढ़ाई करावण ने, जको एक साल हूँ पाछा आवां। जण वो जाणियो काम जमगो, वो कांई के उणने बेटो परणीजण आयो जको वो होय तो एक आंख ऊं काणो। जको वो झूठ बोल बोल ने सगाई करी। जणो जाणियो के हमें तोरण माथे जाई, जणो तो हेंग ही देखी, अन कऊंटा नट जाई तो। जको ओ हेठ रो लड़को फूटरो घणो ही है, जको फेरा इण खनूं करा दूं, अन पछे म्हे म्हारे लेन जावां परा, फेरा हुयां पछे कीं कोय नी। वा सा, उणने बूझियो, उणने बूझियो जणो वो मामो कहे के, वो तो कहे के भाई आई कोई बात हेवे, फेरा म्हारे खनूं खवाड़े ने लेन वो बींद दूजो, आई कोई बात हेवे, भगवान ही नाराज हेवे। तो मामे ने कांई लालच दे दियो। तो मामो लालच में आगो और मामे ने थोड़ा पइया टका दे दिया। तो मामो लालच में आगो ने के हों सा, के करा देऊं। ने वा कांई के वा सोरी कांई परणीजती जको वा कंवरी तो महादेव री भगत ही। जणो हमें देखो आ कांई रचना बीते जको। वा सा यूं करन मामे ने लालच देन उणने बींद बणा दियो। उणने बींद बणान तोरण माथे गया, तोरण माथे गया सा हेंग ही देखे न करे न के हों सा, के बाई रे बर तो घणो ही फूटरो जोयो। हेंग देखे न थुथकी नोखे सा कंवर घणो, बनड़ो घणो ही फूटरो, बाई रे बर घणो ही फूटरो। यूं करन वा सा फेरों में लेगा। फेरों में कांई वो परणीजण वाळो कांई हेठ रो लड़को वो होशियार। तो वो हेठ रो कंवर इतो होशियार जको वो कांई करियो कि भाई आ म्हारो मामो हो जको लालच में आयो है, तो हमें बहू तो परणीजी जिणी ईज रही। तो वो कांई करियो कि उण बींदणी रे सूंदड़ी ओढ़णी ही फेरों री, के उण सूंदड़ी आपरे खोळा में यूं ले परी ने उण पल्ले माथे नाम लिख दियो। तो के फलाणे गांव रो हूँ, फलाणे हेठ रो लड़को हूँ, और ने फलाणा गांव में जाऊं हूँ, काशी जी जाऊं हूँ, पढ़ाई करने, एक साल हूँ पाछो आऊं, और थारूं म्हारे ब्याह वेगो है, और एक साल थने बाट जोवणी पड़ेला, इणे हाथे जाइजे मती, मूं पाछो आऊंला एक साल हूँ, जणो थने लेन जाऊं, ने ब्याह म्हारे हाथे हेगो, तो दूजो रे हाथे कीकर जाई? तो सा वो हेंग उण पल्ले माथे लिख दियो के आ बात है न ओ यूं धोखो करियो है, ओ है एक आंखूं काणो। जको इण वास्ते मने फूटरो देख न के फेरा इण खनूं करा दो न पछे लेन जाओ परा। वा सा हेंग पल्ले माथे लिख दियो अर परणान संवरी उतार दिया। अन वे तो आपरे रवाना हुया अन वे हमें हीको देवण ढूका जण वा छोरी देखी, सूंदड़ी ओढ़न ढूकी, देखी के पल्ले माथे नाम लिख्योड़ो, हेंग पढ़ लियो। पढ़ परो न बाप ने न माँ ने बताई के आ बात है, म्हामे धोखो करियो। जको जको फेरो खावे जको ही बाई रो बर है, तो फेरा तो उणूं खाया न इणे हाथे कीकर जाऊं। जण वा हेंग देख लियो न बा बाई है जको नटगी। अन वे उठे गया काशी, काशी गया जण एक साल रिया न दूजी वा हमें साल पूरी हुई। जण कह्यो भाई के हम हवारे घरे हालो। वा 18वीं साल लागी। 18वीं साल लागी जण घरे हेठ हेठोणी, हेठ तो होस करे के हमें म्हारो बेटो 18 साल लागी न खत्म हो जाई। और उण दिन वो मामा कह्यो के हवारो पे घरे हालो। तो वा हवारो 18 साल लागी न दे थोड़ी जे जी कमरे रो आडो दियोड़ो आडो खोलियो के वो तो भाणजो खत्म हेगो। खत्म हेगो जण वो मामो लेन बारे निकलियो के म्हारे के भाणजो खत्म हेगो न हमें लेन ही कीकर जाऊं। वो दावे जी लेन बारे निकलियो, निरो आगो गियो, आगो गियो न उठे जान हुवण देखियो भाई कोई साधन मिले तो, नीतर है जको इने ले जावणो ही कीकर रियो न घरे तो लेगणो पड़ी। जण महादेव न पार्वता उठूं निकलता जको पार्वता जी बोलिया के महादेव जी ओ देखो के एड़ो ओ मोटियार माल है जको मरियोड़ो पड़ियो है न थे बाड़ो निकलो, इने हरजीत करो। जण महादेव जी जान देख्यो, जण महादेव जी बोलिया पार्वता के वो तो मैं हेठ ने दियो, वो इज कंवर है। तो के भले कुण ही हो, थोने तो इने जीवतो करनो इज पड़ी। तो के कीकर करो? के उणने तो उम्र ही इती घाली, इणने 18 साल रो इज कयो न 18 साल हूँ ओ हमें खत्म हियो। तो के महादेव जी, थे इणने हरजीत नी करो तो वा देखो वा थोरे राजा री कंवरी है जको उणने ब्याव हियोड़ो है न वा 16 होमवार रो व्रत करे अने उणरो थे सवाग कीकर उजाड़ो, इणने थोने जीवतो करणो ही पड़ी। जणो महादेव जी पार्वतों रे कहणो उण अमी रे कूपो नाखन जीवतो करियो। कहे जा भाई रे, आ थारी उम्र लंबी। वा लंबी उम्र कीकर ही? वा राजा री कंवरी उणूं ब्याव हुयो, बा उणने लंबी उम्र मांगती, भाई म्हारे पति री लंबी उम्र है जो हकरो घर बर मिल जो। तो उणरे वजह पाछी उणने लंबी उम्र मिल गई। वा राजा री कंवरी 4 साल ताई 16 होमवार व्रत करियो, जणो उणी इच्छा पूर्ण करी। जणो उणरे भाग रो उणी उम्र बधी, उणने जीवतो करियो, अमर सुहाग करियो, और उठूं पछे वे रवाना हुया, घरे गया। घरे गया, बैलगाड़ी, पहली बैलगाड़ियों ही थी, बैलगाड़ी माथे बेन घरे गया, थोड़ा आगे रिया न घरे बधाई मेली कि भाई थोरो बेटो परणीजन आयो है न हेंग है जको तैयारी करजो बधावणी। जण राजा हेठ अन हेठोणी दोई ऊंचा बैठा देखता ही छा। हेठ तो जाणियो कि म्हारे बेटा री लाश आवे, पण बधाई हकरी गी। जण एकदम पहली हेठ कहे, ओहो, के मूं पहली म्हारे बेटा ने देखन आऊं। हेठ पहली आपरे बेटा ने जान निजरों देखियो कि हाँ, म्हारो बेटो परणीजन आयो। जण पछे हेंग गांव रे में हेलो करायो, आपरे ढोल थाली हेंग बुलाया है और गाजों बाजों बधान मों लिया। तो महादेव जी उणने तूठा जेड़ा सकल ने ही तूठजो, अन रूठा जेड़ा किणने ही मती रूठजो। तो सा राजा री कंवरी 4 साल महादेव जी रो व्रत करियो और 16 होमवार रो व्रत करियो तो उणने तूठिया और उणरो सवाग अमर करियो। और हमें म्हारी बात पूरी हुई। और आप कोई म्हारे चैनल में नवा हो तो जुड़जो, घंटी आळो बटन दबाईजो। धन्यवाद।